काई को बहन जी? सुविधा करी जकां ने वोट देवां, नी तो घरे बैठा रेवां। अच्छा, अच्छा, सुविधा करी जिने वोट। देखो, बात ही अच्छी बात की कि सुविधा करी जिने वोट दे, हैं? 10-10 साल रेगा सा, सुविधा नी है अभी तक पूरी। 10-10 साल रेगा? अच्छा, आपणे हार आवता ने उण पहले हूँ समस्या अठे तो? पहले हूँ समस्या है। मारा हाउजी ने इतना समस्या करी है, दुख दियो, दुख दे क्या ले, लार my job card, job card अलग है, पर नाम नी लिखे, नाम लिखते ही काट दे। अच्छा, नाम नी लिखिया करे मुस्टल मायने। हाँ। नी मुस्टल नाम लिखे, नी गऊं मिले। नी गऊं मिले। तीन नाम नी हाले सा। नी गऊं मिले, नी राशन ही चालू नी करे। दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज रे मायने आपरो घणा मान हूँ स्वागत है। औपचारिक रूप हूँ बतावणी छूं, मारो नाम आईबी खान है। आप मने इण टाइम मारे फेसबुक पेज माथे भी देख रिया हो, यूट्यूब चैनल माथे भी देख रिया हो। दरअसल आज मैं जैतारण विधानसभा रा पश्चिमी छोर रे मायने मैं आयोड़ो हूँ। पाटवा ग्राम पंचायत रो एक राजादंड गांव रे मायने मैं चुनावी यात्रा लेने मैं आयोड़ो। दरअसल जावता म्हां आगे बिलाड़ा हा, लेकिन इण दिशा रे मायने आयगा जणे गांव री बायां बहना है जको ए माने कटे न कटे ओळखे, माने कटे वीडियो देखे जणे ए कियो सा के चुनाव री बातां छोड़ो, पहली म्हाणी बातां हुणो। तो बतावण चाहूं मैं इण टाइम राजादंड गांव रे मायने हूं, मारे लारे पाड़े आप देख पा रिया हो के बायां बहना है, क्योंकि सबूं ज्यादा समस्या है नी जिणो सामनो ए बायां बहना करिया करे। भाई लोग है जको तो काई खवा माथे अंगोछो ने कने कठे भी जा परा, लेकिन घर री समस्या है, गांव री समस्या है, वे समस्या है जको बायां बहनों कोई ज्यादा जाणे कोनी। तो मारे ते बायां बहन ऊभी, हालांकि चुनाव रो मौसम है, इण चुनाव रे मौसम में म्हां चुनाव री भी बात करां, लेकिन चुनाव री बात रे पहली और गांव री समस्या है, बायां बहन रे काई काई समस्या है, वे समस्या हुणने रो भी म्हां पूरो प्रयास करां। तो मैं राजादंड गांव रे मायने आयोड़ो हूँ। हाँ बाई जी, काई नाम है आपरो? पिंकी सेन। पिंकी जी आपरो नाम है। गांव कियो? राजादंड। राजादंड गांव है। चुनाव है जको तो आपने ठा है? हाँ सा। अब आप बताओ, आपरे काई समस्या जको बायां बहना भेळी री हो? पाणी री सुविधा नी है, रोड री सुविधा नी है, खाली री सुविधा नी है। सफाखानो है? हाँ, हॉस्पिटल है। नर्स बाई जी आवे? हाँ, आवे। नर्स बाई जी भी आवे। पाणी री समस्या है? पाणी री समस्या है, रोड री समस्या है, नालियां री समस्या है। पछे बाई जी पाणी कठूं लावो? पिसका माथूं। अच्छा, पिसका माथूं, पिसका माथे तो पाणी आवे? हाँ, वटे तो आवे। अच्छा, वो घर घर टूंटी नी आवे, पाइपलाइन तो दबियोड़ी? हाँ, दबियोड़ी है। पाणी नी आवे? पाणी नी आवे। बहन जी, आपरो काई नाम है? नाम काई है? गणेश कंवर। गणेश, कितना पढ़िया लिखिया हो बाई जी? 8वीं तक। 8वीं, आगे क्यों नी पढ़िया हो? आगे ही कोनी। अबे आपने ठा चुनाव है आपणे जैतारण मायने। हाँ सर। कोई बात नी, चुनाव री बात है। हाँ बहन जी, आपरो काई नाम है? हाँ सर। हाँ नमस्कार, आप ही बात करें, लाला पाड़ो। काई नाम है आपरो? आशा वैष्णव। आशा जी वैष्णव आपरो नाम है। बाई जी जको समस्या बताई जको सही है? हाँ सा, सही है। पछे थां कदी किनी को कोनी इता वोट मांगने आवे वने? कोई आया सा, कोई करे कोनी कहना आप। अच्छा, कियो आगे किनी? केड़ो ऐसा आवे जित्ती वाले केवा। किताक साल हूँ थां दुख पा रिया, हालांकि साल तो काई था तो आटा हार आए जदी दुख हीज पावो। और आज तक 10-10 साल रेगा। काई बाई जी? 10 साल रिया अठे आया ने तो ये दुख पावां। 10 साल में की हुक नी देखियो? नी देखियो अठे। अबे पछे वोट है के, वोटां रे मायने काई रुख लागे हो थाने अठे? किनो ज्यादा काई प्रचार लागे? हालांकि अपण बात तो हैंग बराबर, फिर भी ज्यादा किनो किया करे अठे? बरोबर ही जे आज तक। अच्छा, बायां बहना काई है के बतावे कोनी, ठा है ने हैंग है, लेकिन बतावे कोनी। बाई जी, आप बताओ के फैमिली तो चले हो थाने? हाँ, फैमिली चाले, नाम नी आवे बरोबर, नाम नी आवे। एक घर में दो रेवे के तीजोड़ा ने काट दे। तीजोड़ा ने काट दे, घरे ने ले कोई काट दे, नाम काट दे फैमिली में। अच्छा, फैमिली मायने भी आपरो नाम है? तो पूरो नी आवे नाम बरोबर यूं। वे थाने जॉब कार्ड अलग-अलग कोनी इण बात? जॉब कार्ड अलग-अलग है, अलग-अलग है जॉब कार्ड, नाम नी आवे बरोबर के। फैमिली मायने भी ना, आ एक मोटी समस्या, दूजो तो कोई रोजगार रो साधन है कोनी अठे? रोजगार साधन नी है। हाँ बाई जी, काई नाम है आपरो? भगवती। काई समस्या आपरे? समस्या जॉब कार्ड, जॉब कार्ड अलग है, पर नाम नी लिखे, नाम लिखते ही काट दे। अच्छा, नाम नी लिखिया करे मुस्टल मायने? हाँ। नी मुस्टल नाम लिखे, नी गऊं मिले। नी गऊं मिले। तीन नाम नी हाले सा। नी गऊं मिले, नी राशन ही चालू नी करे। अच्छा, राशन भी चालू नी करे। ए समस्या है गांव मायने, छोटी छोटी गली कूचा मायने जाओ नी, जणे ठा पड़े। निकलतो जणे बायां बहना कियो सा के म्हाणी किन की समस्या हुणता जाओ। हैं? काई सा? ज्यादातर गुजरा गांव में हाले रियो, अठीने तो की नी हाले रियो। नी, गांव मायने हाले जणे तो हगळे हाले हो। हाँ, तो यूं है। तो आ है अलग-अलग बातां है, अलग-अलग। अब आपने ठा तो है बाई जी चुनाव है? हाँ है, चुनाव है। खड़ा कुण कुण रियोड़ा हो, ठा है की? वो ध्यान नी है। अच्छा, बाई जी थाने तो ठा, थां तो पढ़ियोड़ा, खड़ा कुण कुण, किन किनो नाम हुणियो? योगी जी रो हुणियो, अशोक गहलोत रो हुणियो। अशोक गहलोत जी तो जोधपुर खड़ा रियोड़ा। हाँ, तो वो ही, मोर तो सुविधा वेज करी, हालांकि ज्यादा करन तो। अच्छा, अशोक जी भी सुविधा करी आपरे? हाँ। काई काई सुविधा करी हो बहन जी? तो अस्पताल में जावां तो फ्री इलाज है और फोन भी दिया है और काफी कुछ सुविधा की है। अच्छा, खड़ा कुण कुण रियोड़ा है? योगी जी है, अविनाश गहलोत है। हाँ, कुण कुण रियोड़ा बाई जी? अविनाश गहलोत है। हाँ, और? दिलीप चौधरी है। और? और गोयल साहब है। गोयल साहब है। मोकळे कुल मिलाए ने नौ जणा है। नौ जणा। अबे थाने 25 तारीख ने वोट है, थाने जचे जिने वोट दीजो। मैं आ नी कहूं के किने वोट दीजो, थाने बढ़िया लगे जिने वोट दीजो। वोट तो देवो कि नी? हाँ, वोट तो देवां। काई को? काई को बहन जी? सुविधा करी जकां ने वोट देवां, नी तो घरे बैठ रहे हो। अच्छा, अच्छा। सुविधा करी जिने वोट। देखो, बात ही अच्छी बात की कि सुविधा करी जिने वोट दे, हैं? 10-10 साल रेगा सा, सुविधा नी है अभी तक पूरी। 10-10 साल रेगा? अच्छा, आपणे हार आवता उण पहले हूँ समस्या अठे तो? पहले हूँ समस्या है। मारा हाउजी ने इतना समस्या करी है, दुख दियो, दुख दे के ले लार माई देखा। पाणी लाओ पीचका मातूं, पाणी बरोबर आवे नी, पाइपलाइन है घणी। गैस टंकी जण। क्या है नी कि गैस रा पैसा तो कम रेगा? कहो भाई, थाने ठा रेला, क्या है नी गैस रा पैसा की कम करिया सरकार? नी करिया, बिल्कुल नी करिया। 1100 रुपया ले तो ले, बराबर ले। नी, क्या खाता रे मांयने पाछा आवे? नी आया, हाल तक तो नी आया। आयो बहन जी, आया की? नी आया। नी कटे, माने तो नी कटे। बराबर आवे। बहन जी क्या है कि सब्सिडी मिलिया करे, लेकिन एने बाया बहना ने ठा कोनी, जको भी समस्या ही वे नी, हैं? फ्री है, ये कनेक्शन दियोड़ा वे नी जावे खाली। एक ही रुपयो नी आयो। ए बाई जी काई आपस में माने उलझ रिया। हाँ, हाँ, काई को बहन जी? गऊं ही नी मिले माने सा। के नौकरी वाला, क्या नौकरी, बड़े बड़े नौकरी वाला ने गऊं मिले हैंगा ने। किमें है पण पैसा नौकरी? होमगार्ड है। होमगार्ड रे माने? मारो होरो जी पोस्टमैन है। अच्छा, अच्छा। नी मिले? हाँ, हाँ। सिर्फ मां दादी होजी, दादी होरोजी मिले, बाकी मां घरां किने कोनी मिले राशन रा। राशन रा गऊं मिलना चाहिए। हाँ। नी तो राशन रा गऊं मिले नी कोई बात। भाई नौकरी वाला ने नी मिले, अपन खाए। बाई जी क्या नौकरी वाला ने नी मिले, ए कहला रे। जरे नौकरी वाला कोनी दूजोड़ा? हैं, काई हो? काई कहो? नौकरी वाला नी मिले, लारे टाबरिया ने नी मिले भी। हाँ, बाई जी ने पूरी जानकारी है। नौकरी वाला ने नी मिलिया करे, जिने पेंशन मिले या किने वेने नी मिलिया करे, जको वाकई में जरूरतमंद है नी, वेने मिलिया करे। हालांकि घणी जरूरतमंद है। जरूरत तो है सा, क्यों कोनी जरूरत? कटे पेंशन ही बंद पड़ी सा। अच्छा, दासा ने पेंशन नी आवे? नी मिले सा। आपरे माने किनी पेंशन आवती रेनी हो? ए गांव री माने छोटी मोटी समस्या, मोटी मोटी समस्या है पाणी री। बाई जी चुनाव है जको तो ठा थाने? हाँ सा। कुण कुण खड़ा रिया है? कुण कुण खड़ा रिया? देखो, खड़ा रिया जको जे ठा कोनी। नौ जणा खड़ा रियोड़ा है। तो बहरहाल मैं इन टाइम रा राजादंड गांव रे माने आयोड़ो हूँ। राजादंड गांव रे माने जको भी समस्या, बाई बहन री छोटी मोटी समस्या, आ समस्या रो ए जिक्र करियो। और उम्मीद करां आने वाली टाइम रे माने एने जको बाई बहन री जको समस्या नी, एने समस्या रो समय माते समाधान रे, ताकि समस्या हूँ राहत मिल सके। ने तो बहरहाल लेऊं मैं ही, मारो नाम आईबी खान है। आप मने जैतारण विधानसभा रा राजादंड गांव देख रिया। राजादंड गांव है जको पाटवा ग्राम पंचायत रो ओ गांव है।